चेठू कहानी। छुळेनु मिजन। यहोशू स्विजम कु नुगोंदी इस्राएलियों सु परमेश्वर कु कांगथे मु मानेसु। इदुसु परमेश्वर कु नियम कु पालन मु गासु। अजु इदुसु इदु वचन कु देश रु बचे कनानियों जो भांगरो मुगासु। इस्राएलियों सु अफी सच्चे परमेश्वर यहोवा थुमलन कनानियों कु देवता कु भक्ति घामु शुरू गासु। इस्राएलियों कु लगांदी खमरी राजा मुनिजु। इदु हंदु जो जेनु लिए इदुसु अनमा गासु। परमेश्वर कु वादा मु मानुमु कु हंदु इस्राएलियों सु ताकु नियम सु शुरू गासु। हुलाचुना कु बते निचु। इदु नियम इदु प्रकार रिहो अल्य हिंग होना इस्राएलियों परमेश्वर कु वादा मु मानसु। तब इदुसु इदो जो दुश्मन जो हरियांग। इदु सजा लीलो। इदु दुश्मन इस्राएलियों जो भीर सामान खुयांगदा। इदुकु संपत्ति खत्म घालो। अजु इदु जो भीर सैदंगदा। फिर इदु इस्राएलियों कु दुश्मन इदु जो हुलंग ज्या हुना पाप घालो। इदु नुगोंदी इस्राएलियों अफी पाप कु पश्चाताप घालो। अजु इदु बचमु हंदु परमेश्वर कु प्रार्थना घालो। झारी ना इदु इस्राएलियों पश्चाताप घालो तो परमेश्वर इदु जो टांगदा। इदु ताकु सिमु हंदु अनमा घालो। ताकु अनमा मी जो इदुकु दुश्मन कु खिलाफ धाकसलन। अजु इदु जो हर धंगदा। तब देश रु शांति लीलो। अजु इदु सिमु मिजन इदुरु झेनु सु राज घांगदा। परमेश्वर सु इदु मिजन जो बचेमु हंदु धलना मी थेमु हंदु पांगसु। परमेश्वर कु लगांदी ताकु दुश्मन जाति मिघानियों सु इदुकु हंदु इस्राएल जो हरमु हंदु फिर सु अनमा घासु। मिघानियों सु इदु जेदु हिंग होना तक इस्राएलियों कु घेरा लुटीजु। इस्राएलियों मिजन धलना किचरजु निचु। अजु इदु फू रु किचा दिसु। ताकु मिघानी मिजन इदु मासी मुरु तरस्यांग। नुगुंदी इदु टांगमु कु हंदु परमेश्वर हरतेसु। गिदोन मुंग कु ताकु इस्राएलियों होरासरी निचु। ताकु ज्या इदु ताकु गुप्त झंगरु रिजे झानु निजु। ताकु मिघानी मिजन इदुसु खुसु मुत तरस्यांग। यहोवा कु थो लोग गिदोन कु लगांदी रालन इदुसु रुसु। हे शूरवीर सुरमा परमेश्वर घेकु रक्षा निनी धीमु अजु इस्राएल जो मिघानियों सु बचेमु। गिदोन कु बा कु लगांदी मूर्ति जो धामु हंदु ताकु धाकसिंग निजु। ज्वांग दुक्तु कांगथे जो परमेश्वर सु गिदोन जो घामु हंदु लिसु। इदु धांगसिंग छ्यामु निजु। खलन की गिदोन मिजन जो झरमु निजु। इदु हंदु इदुसु मुंछु कु इंतजार घासु। तब इदुसु इदु धांगसिंग कु छायलन टुकड़ा टुकड़ा की गादसु। इदुसु परमेश्वर कु हंदु ताकु नुनु धांगसिंग बनेसु। अजु इदुरु परमेश्वर हंदु बलि दासु। खिजु छांजु मिजन सु तांगसु खमरी ले धांगसिंग छायलन टुकड़ा टुकड़ा की गादसु। इदु धलना रीस रु निचु। गिदोन जो सेमु हंदु इदुकु सुंगरु धीत निचु। इदुकु गिदोन कु बासु लिसु। गे खा अफी देवता कु मदद घामु कु कोशिश घा निचु। इदु इदोना देवता ले इदु अफी रक्षा अफी घालो। खलन की इदुसु अनमा लिसु खमरी मिजन सु गिदोन जो मुसेसु। तब इस्राएले जो मु सिमु हंदु मिगानी मिजन आई राजु। इदु धलना निचु। इदुकु गिनती मुगा तरनी निचु। गिदोन सु इदुकु खिलाफ धाकसिमु हंदु इस्राएलियों जो ताकु साथु धो यो लिसु। गिदोन सु परमेश्वर सु लिसु। चिन्ह कु मांग गासु। ताकि इदु जो विश्वास लीलो कि परमेश्वर हुस्सेना इदु इस्राएल जो बचमु हंदु फा निचु। तुक्तु कु चिन्ह हंदु गिदोन सु माला कु छम थांगरु तांगमलन परमेश्वर सु लिसु कि छांजो कु भुर्ती माला कु इदु छम रु सुंगलो। अजु थांगरु मुलयांग। परमेश्वर सु अनमा घासु। खिजु मुंछु इदुसु परमेश्वर सु लिसु इदु थांगरु थीनु लयांग। खलन की माला कु छम छरनु लीलो। परमेश्वर सु अनमा ले घासु। इदु निसु चिन्हों कु कारण गिदोन सु विश्वास घासु कि परमेश्वर हुस्सेना खी निचु कि इदु इस्राएल जो मिघानियों सु बचंगदा। इदु गिदोन सु सैनिक जो अफी धर हुइसु। अजु सुमसा फा निसु होराश्री राजु। खलन की परमेश्वर। सु इदुसु लिसु कि इदु धल्‍ना निनी। गिदोन सु इदु भिर नासा निसु फा जो सुंग्रु पांगसु जो दाक्सिमु मुजरमु निचु। परमेश्वर सु गिदोन जो लिसु इदु होरा सिरी इदोंग ले धल्‍ना निनी। इदु हंदु गिदोन सु सुमसे सैनिक सीलन इदु भिर जो सुंग्रु पांगसु। इदु मुंछु परमेश्वर सु गिदोन सु लिसु मुग्योनिया कु ढांगसु रु दिचु। अजु इदुकु कांगथे घामु रुंगस्यांग जब गे यनागन कि खा कांगथे घा अदा गे इदुरु धाक्सी ते मुजरमु। इदु हंदु मुंछु गिदोन युहांगंग इदुकु ढांगसु रु दिसु। अजु इदुसु ताकु मेगानी सेना रु अफि साथु जो कांगथे घामु यनसु। इदु झ्यानु तंग निचु। इदु होरा सिरी कु साथु सु लिसु। इदु झ्यानु कु अर्थि ले कि गिदोन कु सेना झी मेगानी सेना जो हरे तार्ग्यांग। तब गिदोन सु यनसु ते परमेश्वर जो धन्यवाद दासु। तब गिदोन अफि सेना धरो थोकते राजु। अजु इदुसु प्रत्येक जो ताकु ताकु नरसिंगा ताकु सा कु भंडु अजु ताकु मसाल दासु। इदु जो इदु ढांगसु जो कि गेरदुसु। इदु मेगानी किया निजु। गिदोन कु सुमस्या सेना सु अफि मसाल कु भुंडु जो कुखब निजु। इदु हंदु मेगानी मिजन इदु मसाल कु मी उंग मुनिजु। तब गिदोन कु भिर सेना अफि पात्रो जो ताकु च्या छ्यालन छाटो सु मसाल रु मी किचेसु। इदुसु अफि नरसिंगो जो फुकेसु अजु हर्तेसु। यहोवा कु अजु गिदोन कु तलवार परमेश्वर सु मेगान्यो जो झर्मु किगादुसु। इदु ताकु निसुरु जो सेमु ची निचु। छाटोना गिदोन कु फुंग मी जो धल्‍ना खीचु। इस्राएल्यो जो मेगान्यो कु नुगोंदी रामु इदुकु मदद घालन हुमु हंदु पांगसु। इदुसु इदु धल्‍ना मिजन सैदा। अजु घैगु मिजन कु नुगोंदी रालन इस्राएल्यो देश खर्चु भांगरु किखेदुसु। इदु ज्या ताकु फा नासा निसु फा मेगान्यो पुंगचु। इदु वजह सु परमेश्वर सु इस्राएल्यो जो बचेसु। इदु मिजन गिदोन जो अफि राजा बनेमु चिंग निचु। खलन कि गिदोन सु अनमा घालन मुगासु। इदु हंदु इदो जो जोंग कु घे थुमसु। जो ताकु मेगान्यो सु थुमसु निचु। इदु मिजन सु धल्‍ना मात्रा रु गिदोन जो जोंग दासु। तब गिदोन सु इदु जोंग सु ताकु अकरो घे बनेसु। खलन कि यहूदी कुनु पुजारी चुक्सी निचु। खलन कि मिजन सु इदुकु पूजा घामु सुरु गासु। अनमा निनी इदु ताकु मूर्ति निनी। तब परमेश्वर सु इदु खर्चु इस्राएल जो सजा दासु। खलन कि इदुसु मूर्ति कु पूजा सुरु गासु। परमेश्वर जो इदुकु दुश्मन जो हर्मु हंदु ताकत दासु। नुगोंदी होना इदु खर्चु परमेश्वर सु मदद घामु प्रार्थना घा निचु। अजु परमेश्वर सु उई कु लगांदी इदु बचेमु हंदु ताकु इदु छुणमु हंदु पांगसु। इदु कांगथे हुलांग चुनो लिजु। इस्राएल मिजन पाप गंगदा। परमेश्वर इदु जो सजा दांगदा। इदु पछताव घालो। अजु परमेश्वर इदु जो थैलन हंदु खमरी पंगदा। हुलांग ज्या हुना परमेश्वर सु धल्‍ना थैलन झन पांगसु। इदु इस्राएल जो इदु दुश्मन सु बचेसु। नुगंदी होना इदु मिजन सु खिचु देश मा घरतु परमेश्वर सु अफि हंदु ताकु राजा कु चिंगनु हंदु इदु ताकु अनमा राजा चिंग निजु जो भुंगनु अजु ताकतवर ली। अजु इदु धाक्सिज्‍या ते उइकु मदद घालो। परमेश्वर जो इदु फोंग झेनु लागेसु। खलन कि इदु जो अनमा राजा धासु इदुसु जो थो निजु।